एगो हास्य कविता लेकर बनी। मिश्रा जी पर यादव जी पर। केहू मिश्रा जी हुई तो गोड़ लगा तनी मात्र और मात्र हंसे खातिर बनौले बनी, आनंद लिहल जाई। अब हुई एने कवर के नहीं कहत, होने कवर के कहत तनी। होने की ओर के मिश्रा जी रहनी, दाव पेच बहुत जानी, आ पर पंचायत में अपने बतिया मनवाइए के तब मानी। सोचबक लोग से यही के फायदा रहनी खूब उठावत। चावरा में एगो यादव जी रहलन अपन 2 गो भैंस चरावत। मिश्रा जी कहनी यादव से, हमार 16 गो भैंस चरह तू, आ जौने पहले बिया जाइयो के हमारा घरे पहुँच तू। अब कम दाव तो इहो न जानस, यादव जी बतिया मान गइलन, आ 16 भैंसिया मिश्रा लिया के यादव के दुआरा बांध गइलन। अब धैलस अगरैनी मिश्रा जी के इहों लगाइए दाव पेच दहलन, अब मिश्रा जी के जाते यादव जी 16 भैंसिया बेच दहलन। एक दिन मिश्रा जी सोचे लगनी, यादव के खबर आयल ना, साल भर बीत गल, 16 भैंस में एकहू भैंस भी आयल ना। वही बेरा गईनी चावरा में, वहाँ यादव से हो गई भेंट। अब मिलल जुलल बड़ा प्रेम से भइल, मिलल खूब घेंट से घेंट। अब मिश्रा जी कहनी कि विषय पर आव, गोसिया के हाल चाल लेहलो ना, आ साल भर हो गई 16 भैंस के हर हिसाब कुछ देहलो ना। यादव जी कहलन कि का कहीं देवता, ऐसन विधाता के लेखनी, और औरे पिछवा 4 गो भगली सन, फेर ना ओकनी के देखनी। इतना सुनते मिश्रा जी के बढ़ल विपत्तिया दूनी। यादव जी कहलन कि 4 गो भइल, 4 गो के औरी सुनी। 4 गो भैंसियन के डाँड़ हो गई, दाना खुदी गोतला के पैसा। आ ही चमरवा में 4 भैंसियन के मार के मुआ दलस भैंसा। अब बाई ले हलस मिश्रा जी के लिहनी कपार अपन धून। यादव जी कहलन कि 8 गो भइल, 4 गो के औरी लेती सुन। 4 गो भैंसिया इतना जियानी ऐसन खेला खेल गईली सन, आ बाँच गईनी हम तौने ढेर बाऊ, नदी के पार हेल गईली सन। मिश्रा जी देखनी कि धीरे धीरे 12 गो गायब कर देलस। तो मिश्रा जी कहनी कि 12 गो के छोड़, 4 गो भैंसियन के का भइल। तो यादव जी कहलन कि 4 साल भर के चरौनी हमार कुछ ना भइल, 4 गो भैंसिया चरौनी में रख लेता नहीं। मिश्रा जी अपन मुँह लटकौले चुपचाप चल गनी घरे। हृदयानंद विशाल ऐसन जजमान से पाला न पड़े, हृदयानंद विशाल ऐसन जजमान से पाला न पड़े। नीमन लगी तो एक शेयर कल जाई, कमेंट कल जाई, आशीर्वाद दिहल जाई। सबके गोड़ लगते नहीं को रहे से।